बाहर बरंदी हर को ॾिसे, मंझ बरंदी केरु न ॾिसे। दोस्तों, दुनिया अंदर आबाद हर इंसान सां मुआमला ऐं मसइला लागू ज़रूर आहिनि। ॾुख सूर खां को बि वांझल नाहे। अंदर में आड़ा हूंदे बि ज़मानेदारीअ जे हिसाब सां हर को बज़ाहिर खिलंदो ऐं ख़ुशि थींदो नज़र पियो ईंदो आहे। अंदर में जेकी ॾुख ॾूंगरियूं हूंदियूं आहिनि से त अंदर वारे खे ई खुखंदियूं पियूं आहिनि। ॾिसण वारो खेसि पंहिंजी तबियत जी कैफ़ियत सारो पियो सम्झंदो आहे, जॾहिं त ज़ाहिरी लॻल बाहि हर कंहिंखे नज़र आहे। कंहिंजो बि सामान सड़ंदो ॾिसी दिल बीही न सघंदी आहे ऐं उनखे बचाइण जे लाइ पाण मुरादो हथ पेर हलण शुरू थी वेंदो आहे। इहो समूरो अमल इंसानी हमदर्दी ऐं हिक ॿिए लाइ नेक जज़्बा रखण जो सबूत आहे। इन ये हूंदे बि अंदर में बरियल बाहि केर विसाइण जो जतन नाहे कंदो, छो जो उहा ॾिसंदड़ खे ॾिसण में नथी अचे ऐं न वरी उन बाबति पंहिंजी तबियत खां हटी करे को मदद करे थो सघे। इन जो मतिलब आहे त ॿिए जे अंदर जी ख़बर नाहे पवंदी। दोस्तों, उम्मीद आहे त तव्हांखे हीअ वीडियो ज़रूर वणी हूंदी। पंहिंजे दोस्तनि खे कमेंट सेक्शन में मेंशन करे ऐं वीडियो शेयर बि कजो।